शुरू वरी माणक दो मशकील रहू जा जाना थी ओ साॻिया सूर ॾेई साण कंदो हे रुठो भलो पर चण खां पोइ साईंदो कख जो थोरो कंदो वरी वतंदो ॻाईंदो कख जो थोरो कंदो वरी वतंदो ॻाईंदो हे रुठो भलो पर चण खां पोइ साईंदो कख जो थोरो कंदो वरी वतंदो ॻाईंदो कख जो थोरो कंदो वरी वतंदो ॻाईंदो कहिड़ा ॿेर घुरूं बबुरनि खां वफ़ा मिलंदी न बेक़दरनि खां लिखल बि ॾाढो सुठो आहे मिलंदी न लिखल बि ॾाढो सुठो आहे बेक़दरनि खां मतलब वही है वही हे रुठो भलो मालिक पर चण खां पोइ साईंदो कख जो थोरो कंदो वरी वतंदो ॻाईंदो कख जो थोरो कंदो वाह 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 जबरदस्त